अरे पल पल न माने टिंकू जिया इसको तो मंजन घिसे है पिया। आओ अरे पल पल न माने टिंकू जिया इसको तो मंजन घिसे है पिया। पल पल न माने टिंकू जिया करे दिन भर के पल पल ना माने टिंकू जिया करते जा नाच करतड़ी। ई बताओ तू हमर सास है कि हम तोर सास हनी? तू जान हम ही पता है माची पर खाना कावे पूरा मम्मा बहुत दे पागल खानदान में छिनाल कहीं की। अरे घटिया देखो गार तो मारम हम चढ़ा के दे करू बक बक करे मरवा के तू हमर सास हो गल हम तोर पतो हो गल दिन भर हम घरों के काम करतनी बाहरों के काम करतनी। मुसवा के दवाई दे दे तो घुलो तो जइबो मुसवा के दवाई जान जा ना ना चल जरा दुआरी पर बोहरी के टोना टमानी क दिया सन अपना घर में काम काज कइल जाला आय अस्थिर से पर रहल जाला ठीक बा के तू और के ना पड़ो हम पापा को बोलो कि बियाह हो जाए कुछ करे। अरे तो पापा का कहले बन का नहीं खन कहले ना के दिखाव हमरा नाची हां तू हरे माई नचनिया होय हम ना नाची मारी फेरू मारी का कौन साथ के बारी कैसे काल मोर रही अच्छा मैं पता है हां ना पर नचबो हम संगे तब हम घर में जान तो ना हम नाच सच ना हां चलो ठीक बा। मैं तेरी दुश्मन तू मेरा मैं नागिन तू सपेरा मैं नागिन तू सपेरा जन्म जन्म के तेरा मेरा बैल पूरा बाबे मैं तेरी हे मुतकी नागिन जाते घर में अब तू जा हमारे के जाते तो बेली ले लेगा। अरे दादा तू हमारा घर में एगो पागल का आ गइलू तू ही चलहाक बड़ो सब हमार घर पागल बन गइल बाटे तारा चक्कर में के जाने कैसन हम करतब कइले रहनी आ हमार बेटा के नसीब फूटा रहे कि हसन पतो है आई तो कुटुक ताकत अड़ीसन ताक ल जा छिनार मरौन लोग का करे हमार नसीबे में ऐसन पतो है बिया त महेंद्रा बो के कोनो चीज देबे रहे हे बाबा दादम नकिया में अंगूर के सुन करते रह जीवा ई क्या करता नी बचिया नागमणि के तलाश में बना नाग एगो बहुत जहरीला नागिन इनिए भागल बिया का करे के सुहा तनी सुगंध एकदम आवता झरझरा के ए बाबा ई का कहता नी रहुआ हां सपेरा हनी सपेरा हां यो दादा तो ये तो हमारे घर बाटी ए बाबा एकदम ओकरे सुगंध तारा में समा गइल बा औखे गमक आवता हमके केने तोहर घर बा एक मतलब हमारा घर गोल बिया हमके देखाव अपन घर द्वार देखाव हमारा घर में एगो पतो बिया कहीं दस असली न तो हम केरो के ना रहब सही तो पागल बिना पतो आ बिना नाती खेलवले तोहरा हार्ट अटैक आ जाई ओही नागिन के टसला से ए बाबा टसला के हमारा फेर बाबा नहीं के हमारा गांव घर के ताना मारले से फेर पर भाव सुनो पटनी पर हतिया का हां एकदम लोकतिया ए बाबा तू लिया के चला ए बाबा हमरा घरे चल आई बाबा आई हां आई बाबा आई जल्दी आई मैं तेरी दुश्मन तू मेरा मैं नागिन तू सपेरा मैं नागिन तू सपेरा जन्म जन्म से तेरा मेरा बैल पूरा बाबे मैं तेरी दुश्मन तू मेरा मैं नागिन तू सपेरा मैं नागिन तू सपेरा चल करे करार बिच खप्पा चल तर माई के तो दादी के तो नानी अठराजी के सबस बच्चिया बहुत बढ़िया नागिन बिया सुनो
का बाबा उही ना देखी कि तोके डसे के बा कि तारा पतो है के कि तारा बेटा के कि तारा भतार के हमारा घर में एक ही बेटा एक ही पतो आ एक ही हमर मरता एक ही हमहू बानी। तो खानदान के ले सुनो एगो हाड़ी लेके आओ अच्छा गगरी हाँ काहे से कि जब निकालब तो हम ब्लाउज पहनले बानी कोई में धरब जा लेके आओ ओही में धरब जा बाबा हम लेके आवत हनी। हल जल्दी लेके आओ तो हम निकाला तानी सबस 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 मैं करत करा तेरी दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा, मैं नागिन तू इच्छाधारी। सपेरा। इतना दिन ने तो सुनले रहनी कि छधारी नागिन पुलिस और मेहरारू के रूप धरेली सो बाकी आज साक्षात दर्शन हो गेल देवी। आजा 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 आजा, तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, चाहे जबरे मुझे जग छोड़ना। आजा आजा। तू नागिन ना हो हम झूठिया के भरम गनी तारा में तारा घर में सास माई कोलम नागिन। तू एगो मेहरारू हो ए घर में ढुकल हमार जरूरी बा काहे से कि एगो बहुत विशाल नागिन बैठल अब खोल बाऊ मस्ती करे खाती दुखबो कोनो बात नहीं खे चलाइन हम घर में ना ढुकब ऐसन फूल झाड़ी। अच्छा फुलझड़ी ऐसन हम बीन बजाई कि उमा ले निकली बीन बजाता जा सपेरा, बीन बजाता जा, मैं नागिन बन नाचूंगी, तुमसे नचाता जा, बीन बजाता जा सपेरा। ई क्या करतनी महाराज रउआ? बछिया हाँ तारा घर में सबसे बड़ नागिन इहे बिया। का हाँ ई का कहतनी है बाबा? जब हम घर में ढुके जाता नहीं तो ढुके देते नहीं थे तो हम का करी बताओ का ये करी? कहती है हम नागिन है दिमाग ना हो साफ लिप पुत के खत्म हो। एकर बाह धर चलाई हाँ हाँ आ हम अब्बे निकाला तनी घर में से ए ओमा हमार यार घुसल बा। यार हाँ यार वाली हो हाँ। अरे नागिन बिया ठोप के डस दी। अबे रोज रोज सुते दी। चल करे करा बीच खपर चल तर माई के तो दादी तो नानी अठला जी के चल निकाल चल तू मायके ये बताओ कब निकाले तू जाई अरे हरामजादी निकाल लेवे दे ना तो डस ई त कौन मर पवे? ई 3051 रुपया होय का ई करो मतलब कि 1000 2000 3000 है गोलका सिक्का आ जौने को निकल बा 1 रुपया 3051 लागी 3000 बनावे सिखाओ बाबा बाबा कुमार। आ 5000 लागी तो हम दे एकदम हम निकाल दे चल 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 हम निकाले की जाए आयो माई कमरिया का घर लगल बाबा के चोट लगा सुनो। तोहरा दीदी हां तार पतो है कि हम इच्छा जान के निकाबा का एकरा नाचे के गावे के बड़ा शौक बा एकरा ऑर्केस्ट्रा में काढल दे औ हे गाना पर कि अरे हम ना छिनारे अरे रही मोनी हाई ते वाला छिनार कइले बा। हम ना छिनारे रही देवारे छिनार कइले बा अरे कमर धक सुतर जा बड़ी मजा आई कमर धक सुतर जा बड़ी मजा आई आज मैं सब निकल के मैं डांस करे 50 किलो सोना चूर के चाउर लेके पिछुआरे आवो पिछुआरे से हम निकाल दे मुके में आ जाए ओ बाबा लुतेरा का रे पापा इतने खाने में वो बचाना भी आइल बिया की तरफ सारा चिनार बड़ी से दोनों ये कारा चलते के रे हट भाई सपेरा हमन अरे नाटकवा करे कोरिया हटे सांप घुसल बा घर में
निकलवा दो। अब का भगा देलू मार के तो कहता हूँ निकलवा दो। कवारी खुला बा, निकाले के ना चाहिए दो बनवा के। निकाले देबू तब न। जा पकड़ के लाओ हम जे बन। छिनरो ता चुतरा बगन का घरवा के बा। हम का करी से का देई सब ओ माई फोप फोप करता।